जंगल में सुहाना सुबह रहे। जानवर तालाब किनारे सवेरे सवेरे ताजा हवा के आनंद लेवत रहन स और पक्षी आपन आपन घोंसला में बैठ के ताजा हवा लेवत रहन स। तभी मंटू शिकारी जंगल में आइल। ई जंगल में तो बहुत सारा जानवर बा। कुछ दिन रुकब तक खाहू के इंतजाम आसानी से हो जाई और ई कमाई के भी। ई कह के वो तीर धनुष में लगौलस। अरे वाह, एगो मीठू। अगर ई जिंदा मिल गई तो बाजार में एकर अच्छा दाम मिल जाई। वो निशाना तोता के तरफ सधलस और तीर छोड़ देलस। ए मीठू, हटो वहाँ से। तभी मोंटू बंदर तीर के पकड़ लेलस और शिकारी के तरफ ऐसे फेंकलस कि वो ओकर पैर के पंजा में जा लागल। अरे बाप, अरे मर गई रे बाप। काहे मजा आइल नु? देख ले अब तो के। अभी तक जाता नहीं, लेकिन जल्दी वापस आइब। ई कह के शिकारी वहाँ से चल गईल। वो अपन कुटिया में गईल और अपन घाव पे मरहम लगैलस। ई बस ठीक हो जाए, एकर बाद जाके एक ही बार में 3 गो शिकार करब। शिकारी शाम होखे तक आराम कैलस और अपन धनुष उठा के फिर से बाहर निकलल। अब दिखा तनी यहाँ के जानवरन के कैसे हमरा तीर से बचत आने जा। शिकारी आगे बढ़त रहल। रामू हाथी और छोटू हिरन आपस में बात करत रहन स। छोटू हिरन, हम सोचत तनी कि अपन वजन कैसे बढ़ाई। हाथी हो के ऐसन शरीर अच्छा नइखे लागत। इतना मोटा तो हो रहल बाड़ा, ऐसन लागेला सुई चुभा देवल जाए तो गुब्बारा जैसन फुस करके हवा में उड़ जाइबा। और कहा तारा वजन और बढ़ावे के बा। अभी इनकर रंग में भंग मिलावतानी। ई कह के शिकारी हिरन पे निशाना सधलस और तीर चलैलस। लेकिन तीर हिरन के लागे से पहले ही एगो बाज तीर अपन मुंह में दबैलस और ओकरा के दूर फेंक देलस। अरे ई कैसन जंगल बा? पक्षी के जानवर बचा रहल बा और ई जानवर के पक्षी। इहे है हमने के जंगल के एकता। शिकारी भाई, तहार एजा कुछ नहीं के होखे वाला। एजा से जाए में ही तहार भलाई बा। ना, हम इतना जल्दी हार माने वाला लोग में से नहीं खी। तभी 2 गो चील एगो कौआ ओकर सिर पे टूट पड़लसन। अरे अरे अरे, बचावा। वो अपन सिर के बचा के वहाँ से भाग निकलल और सब जानवर जोर जोर से हंसे लगलसन। इस जानवरन में एकता बहुत बा। यही से एकनी के हम कुछ नहीं बिगाड़ सकत, लेकिन अब एकनी के एकता भंग हो के ही रही। ओकर कुटिया में एगो पिंजरा रहे जेकरा अंदर एगो लाल तोता रहे। ऊ तोता के बाहर निकललस और ओकर चेहरा पे शैतानी मुस्कान छलक आइल। अगला दिन उहे लाल तोता जंगल में आइल। ऊ देखलस कि भेड़िया के सामने एगो मांस के टुकड़ा पड़ल बा और ऊ बेखबर सूतल बा। अब आई मजा। ऊ मांस के टुकड़ा उठौलस और ओकरा लेके चील के पेड़ पे रख देलस। चील भी वो वक्त आराम से सूतल रहे। जैसे ही ओकर नाक में मांस के सुगंध आइल, ओकर आँख खुल गइल। अरे वाह, ई कहाँ से आइल? भूख तो बहुत लागल बा, चलो एकरे के खा लेतानी। ई कह के चील मांस के टुकड़ा में चोंच मारे शुरू कर देलस। ए तरफ भेड़िया नींद से जागल। अरे ई मांस के टुकड़ा कहाँ चल गईल? हम तो ओके ही जर रख के सूतल रहली। तभी लाल तोता ओकरा लगे आइल। भेड़िया भाई, हमके पता बा तहार रखल मांस के चुराइले बा, लेकिन तू वादा करा तू ओके हमर नाम ना बताइबा, ना तो हमके मार दी। अरे ऐसन कुछ ना होई, तू हमके बतावा के ई जुर्रत कइले बा। ठीक बा, बतावतानी। हम चिंकी चील के तहार मांस के टुकड़ा चुरा के ले जात देखली हां। ओकर ई हिम्मत। ई कह के भेड़िया अपन घर से निकलल और चील के लगे गइल। हाँ, वाह, हमार मांस चुरा के बहुत ही मजा से खा रहल बाड़ू। चोरी करते शर्म ना आइल तोहके? ना, हम चोरी ना कइनी हा। जब हम नींद से जगनी तो ई हमरा घर में ही पड़ल रहे। तका मांस में पंख लागल बा। ऊ दोनों में लंबा बहस छिड़ गइल और कई जानवर और पक्षी वहाँ जमा हो गइलसन। लागत अब पैंतरा काम कर रहल बा। अब यही तरह तोता जानवरन के खाना चुरा के पक्षियन तक पहुँचाए लागल और पक्षियन पे हमला करके जानवरन पे इल्जाम लगा देवत रहे। धीरे धीरे अब पक्षी और जानवरन में लड़ाई शुरू हो गई रहे और ऊ सब आमने सामने खड़ा रहन सा।
बहुत हो गई तहार जानवरन के अत्याचार। अब या तो जंगल में तू लोग रहबा या हम। तू लोग ये चाहताड़ा तो यह सही, आज शाम तालाब के किनारे हम जानवर तू पक्षी लोग के कुछ ही पल में खत्म कर दे हब जा। उस्ताद, आज तो समझा कि पार्टी होखे वाला बा। हाँ, चारों तरफ खून ही खून और मांस ही मांस होई। हमनी के मिल के मजा से भोज खाइल जाई। शाम होखला पे शिकारी और तोता दोनों बरगद के पेड़ के पीछे छुप के जानवरन पे नजर रखे लगलन स। एक तरफ जानवरन के झुंड और दूसर तरफ पक्षियन के झुंड, दोनों आमने सामने खड़ा रहन स और दोनों ही बहुत गुस्सा में रहन स। अब आई मजा। तब शुरू हो रहल बा पहला मुकाबला। ई सुन के मोंटू बंदर अपन दोनों हाथ में मांस के एक एक टुकड़ा लेके आइल और ओकनी के जमीन पे रख देलस। देखा तनी पक्षी और जानवर में के सबसे ज्यादा खा सकता है। मुकाबला शुरू हो रहल बा अब। हाँ, ये कैसन मुकाबला बा? ये जानवर पागल बाड़े का? अब एगो मांस के टुकड़ा के बाज खाई लागल और दूसर के लोमड़ी खाई लागल। लोमड़ी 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 लोमड़ी। गोल्डी बाज, गोल्डी बाज, गोल्डी बाज। तो दोस्त लोग, लोमड़ी पहले खाना खत्म कर दिलस, ऐसे जीत भइल बाज के। ये हमनी के जीत गई नी जा। ई का बकवास बा? खाना लोमड़ी खत्म कइलस और ई बात जीत गई। अब दूसरा मुकाबला। देखा तानी कि पहले पक्षी पेड़ पर चढ़ रहल बा कि पहले जानवर। ओकरा ये कहत ही मोंटू बंदर पेड़ पर चढ़े लागल और तीनों चिड़िया भी फट से उड़ के पेड़ के डाल पे जा बैठल। ई मुकाबला में जीत भइल मोंटू बंदर के। ताली बजावा दोस्त लोग। हैं? ई लोग एक दूसरा के मारी काटी कब? अब होई मौत के खेल। लगता अभी लोग लड़े वाला बा। देखा तानी जा कि जानवरन और पक्षियन में कौन अच्छा नाच कर सकेला। ई सुन के शिकारी आपन बाल नोचे लागल और सामने कूद पड़ल। बहुत भइल, बहुत भइल। तू सब जानवर और पक्षी पागल हुए। मुकाबला करे के बाद तो लड़ के कर। ऐसे नाच के और खाना खा के करेला मुकाबला? ऐसे तो तहरा लोग में लड़ाई कभी होई ही ना। ई सुन के सब जानवर और पक्षी कुछ देर खातिर शांत रहलसन और फिर ठहाका लगा के हंसे लगलसन। हमनी में कभी लड़ाई होबे ना करी। ई बात तो हमनी के तारा के पहले ही समझा देले रहली। फिर तू काहे अपना तोता के भेज के हमनी में लड़ाई करवावे के चाहत रहला हा? तारा लोग के ओकरा बारे में पता बा? हाँ, पहला ही दिन से हमनी के पता चल गई रहे कि वो तोता के तू ही भेजले हुआ। यही से हमनी के भी तोके बेवकूफ बनावे खातिर झूठ मूठ के लड़ाई के नाटक कैली। काहे मजा आइल ना शिकारी भाई? एकरा पे शिकारी आग बबूला होके कहलस, हम तारा लोग के ना छोड़ब, बदला लेके रहब। वक्त आ गइल बा तोहके तहार इनाम देवे के। चलो दोस्त लोग, शुरू हो जा। ई सुनत ही पक्षी शिकारी के सिर पे हमला कर देलन स। अरे बाप रे बाप, हमर मुंडी। और फिर गेंडा ओकरा के ऐसन टक्कर मरलस कि वो हवा में उड़ गई। उस्ताद, हम भी आवतानी। अकेले अकेले कहाँ जाता रहा? ई कह के तोता भी ओकरा पीछे पीछे उड़ गई। दोस्त लोग, एकता में ऊ शक्ति होखेला जे बड़ी से बड़ी मुसीबत के भी आसानी से सामना कर सकेला। हमेशा अपन दोस्त पर भरोसा करा और केहू के बहकावा में आके कोई रिश्ता खराब ना करा।